আহা যাহাকু রখন্তি অনন্ত কে করে বলবান কে করে বলবান পাণ্ডবকু প্রভু রখিলে কি কলা দুর্যোধন জলরু রখিলে গজবু কি করিলা কুম্ভীর কি করিলা কুম্ভীর মৃগুণীকু প্রভু রখিলে কি কলা ব্যাঘ ছাড় প্রহ্লাদকু প্রভু রখিলে কি করিলা হিরণ্য কি করিলা হিরণ্য বিভীষণকু প্রভু রখিলে কি করিলা রাবণ রখନ୍ତି ଅନନ୍ତ କିଏ କରି ପାରେ ବଳବନ୍ତ ଯେତେ ବଳିଆର ହେଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଭଗବାନ ଯାହାକୁ ରଖବାର ଅଛି ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ତାକୁ ରଖେ ହରି ତ ମାରେ କିଏ ମାରେ ହରି ତ ରଖେ କିଏ ଯେତେବେଳେ ଗଜ ଗଜ ଅର୍ଥ ହେଲା ହାତୀ ହାତୀ ପାଣି ପିଇ ଦେଇଛି ତାକୁ ମହାଶୋଷ ଲାଗିছে ଗୋଟେ ପୋଖରୀକୁ ସେଇ ନେଇ ଜାଣିବା ଯେ ଆଜି ମୋର ଏତେ ବଡ ଘଟଣା ଘଟିଯିବ ଆମେ ରାସ୍ତାରେ ଯାଉଥିବୁ କେତେବେଳେ ଆମର ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେବା ଆମେ ତ ଜାଣିନଥିବୁ ତ ପାଣି ପିଇବାକୁ ଯେତେବେଳେ ହାତୀ ଯାଇଛି ସେହି ସମୟରେ ପାଣି ପିଇଲା ସମୟରେ ହାତୀର ଗୋଡକୁ କୁମ୍ଭୀର ଧରିଛି ହେ ପ୍ରଭୁ ରକ୍ଷା କର ପ୍ରଭୁ ରକ୍ଷା କର ପ୍ରଭୁ ରକ୍ଷା କର ତ ସେଇ ସମୟରେ ଅନନ୍ତ ଶଯ୍ୟାରେ ବୈକୁଣ୍ଠପୁରରେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଥିଲେ ଆହା ଭକ୍ତଟେ ମତେ ଡାକ ଦେଲା ସେ ଭକ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ନିହାତି ଭାବରେ ରକ୍ଷା କରିବି ବୋଇଲା ଆଉ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଗରୁଡ ପୁଷ୍ପରେ ବିରାଜମାନ କରିବେ ତ ସେଟା ତ ତମେ କହିଦେଇଛ ହାତୀର 4ଟା ଗୋଡ କୁମ୍ଭୀର 4ଟା ଗୋଡ ଗରୁଡର 2ଟା ଗୋଡ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣଙ୍କର 2ଟା ଗୋଡ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ସେ ଗଜ କିଏ ଥିଲା ଆଉ ସେ କୁମ୍ଭୀର କିଏ ଥିଲା ଆଉ ସେ ହାତୀ କିଏ ଥିଲା ଭଗବାନର ହସ୍ତରେ ମୃତ୍ୟୁ ହେଲା ସେଟା ତ ଠିକ କଥା ଆଉ ଗୋଟେ ଜୀବକେ ମାରିକରି ଗୋଟେ ଜୀବକେ ରକ୍ଷା କରବାଟା ତ ଭଗବାନର କର୍ତ୍ତବ୍ୟ ନୁହେଁ କୁମ୍ଭୀର ତ ଖାଇବା ଗୋଟେ ଜୀବକ ଯେ ରଖଲା ଆଉ ଗୋଟେ ଜୀବକେ ହଁ मैं तो हंता कहूँ ठीक है रखी दिया तो इटा कार्तिक पुराण रे लिखा अछि जे भगवान कर सबुठारु बड़ भक्त थिले किए गज एवं कुम्भीर पूर्व जन्म रे भगवान विष्णु जेते बेले सुईथिसन भगवान विष्णु को 2टा जोगवाल जगतिसन जय एवं विजय जय विजय ब्रह्मांकर मानस पुत्र माने सनातन मैंने देखा भगवान विष्णु तो जय विजय मना कले यहाँ जो प्रभु श्रीवार संज्ञा तो क्रोध हो गले ब्राह्मण छुआ मैंने अभिशाप देले जय विजय को तुम्हें मर्त्य मंडल रे मानव शरीर रही जन्म हेब जेन भगवान को सेवा कर भगवान को मिलवा तुमको बहुत कष्ट लगता तो भगवान विष्णु कहले मुई तो सात्य के फिर नहीं पारे तुम्हें तुमर चॉइस कर 7 जन्म पर्यंत मनीष हो जन्म हेब कि 4 जुग पर्यंत तुम्हें मोर शत्रु ही जन्म हेब मु 4 जुग पछे जल्दी हम मोर शत्रु ही जन्म हेब 7 जन्म तक हम रही नहीं पारबो 7 जन्म तक रही नहीं पारम तो सेई जय विजय काना कले सत्य जुग रे प्रभुंकर हिरण्यास एवं हिरण्य कच्छप ही जन्म हेब भगवान कर हस्त रे तांकर मृत्यु होला वैकुंठ के गले त्रेतया जुग रे रावण एवं कुंभकर्ण ही जन्म हेले भगवान कर हस्त रे तार मृत्यु होला पुणी करे वैकुंठ के द्वापर जुग रे शिशुपाल एवं दंबक सुरवली के जन्म हेले कृष्णकर हस्त रे तांकर मृत्यु होला वैकुंठ के गले आउ ई कुंभीर एवं गज रूप रे जन्म हेले आउ भगवान कर हस्त रे तांकर मृत्यु होला आ से वैकुंठ के जाइतिले यही परिजान सुजने पुराण विधान क्षमा कर हे आहे सभार जन
ଆମେ ଜଣେ ଲୋକ ଥିଲେ ବି ବହୁତ ସମୟ ହେଇଯିବା ତୁମର ଦାଦା ଆସିବାର ସମୟ ହେଲା ହେଲାନ ନ କ ଆଜ୍ଞା ମାନେ ଯାହା ଚିନ୍ତା ଆଜ୍ଞା ମାନେ ଇଚ୍ଛା ହବା ସେନ୍ତା ପ୍ରକାର ଗଣନା ହଁ। କରମା ଇହାଦେ ଚିଠି ପତ୍ର ମନେ କରିଛନ୍ ଚିଠି ପତ୍ର ବନ୍ଦ କରମା ଆଉ ଯେତେଟା ଅଛେ କୁନି ଘର ଭିତରେ ଚେଷ୍ଟା କରମା ବୋଲେ ସମସ୍ତେ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ହେଲା ଆମ କର୍ତ୍ତା ମହାଶୟ ଘରେ ସମ୍ବଲପୁରୀ ଗୀତଟେ ଫରମାଇଶ କରିଥିଲେ ହଁ ହଁ କେନଟା ଚିନ୍ତା ଇଲ ମାଇ ଲଭ ଫିର ମାଇଲ ଗାଇକରି ତୁମର ଦାଦାକେ ଟିକେ ଆଜି ଲଭ କରମା ई तोर दादा तो का बोलती न पुता ତୋର ବହୁ କେନ୍ ଆଡେ ଯାସି କାଣା କରଛୁ ସବୁ ଖବର ମତେ कहबू ତୋର ବହୁ ପଛେ ଥିବୁ ନ कहଛୁ ए मम्मो को तो तोर दादा कंदा उल्टा कथा करियो ଜାଣ ए हम घर के ने समू मोर बहन के माई मुआ बोले तू छोट टाकनी गाड़ सचरे खाइसु ए माई तो बहुत पहला कथा हवार अछि बोले को आरो दिला আরে ফল পাউছে ফল পাউছে লুকি লুকি লতাতে কেবে ধন মনর কথা কহি নেই পারে সতে কে ততে আহু কি দেখি দেলে সহিরি পারে সদনী दिल माइलो ফিল্মাইল হায় হায় রে মোর সদনী सजनी सजनी মুই দিবানা আই লাভ ইউ রে সদনী गुल गई गुलशन गई गई होठों की लाली गुल गई गुलशन गई गई होठों की लाली आजा मेरे गाड़ी में बैठ जा तुझे धीरे घर सिखाऊंगा हमके दिलों के साथ তুই বুড়ি আছো গো मेरी किस्मत में तू नहीं मेरी किस्मत में तू नहीं शायद तेरी इंतजार क्यों करता हूँ अरे मैं तो तुझे कल भी प्यार करता था आज भी प्यार करता है मरते दम तक करते रहूंगा बुढ़ा बुढ़ी तो करते रहूंगा हे फल पाऊछे लुकी लुकी रखते কেবে ধন মনৰ কথা কহিলে পারে তোকে ভল পাউছে লুকি লুকি রততে কেবে ধন মনৰ কথা কহিলে পারে তোকে তোকে আউ কি তোকে দেখি দেলে তোকে আউ কি দেখি দেলে কহিলে পারে সদনী my love, hi re mo sodani, we divana, I love you, sodani.